महाराज पिछम धरती रे मांय अवतार लियो, जन्म लियो, धरती पे उतरा तो महापुरुष उस समय हरजी जी महाराज बकरियां चरावता रामदेव जी ने मिलिया। ज्यूं ही रामदेव जी महाराज समाधि लेने रे बाद में 350 वर्ष बाद में हरजी जी महाराज ने रामदेव जी बकरियां चरावता मिलिया। उण टाइम में रामदेव जी हरजी जी ने कह्यो, हरजी, थे म्हारे नाम री सेवा करजो, झालर, शंख, टोकरी, झेरी, नारियल, पचरंगा, नेजा और ये कपड़े रा घोड़ा, ये सेवा में सब सामग्री है। हरजी महाराज जोत सजावे, मसूरिया जमो जगावे और जोधपुर दरबार कांई परीक्षा लेवे। उण टाइम में हरजी जी महाराज ने सलीम कोट में बंद करिया और 40 सेर मूंगां री दाल, दो दोबड़ी घास, भारा और दो पखाल पाणी और हरजी जी महाराज और बीणा और घोड़ो अंडरग्राउंड में बंद करिया। उण टाइम में वो घोड़ो दाल चर और हींच करी जोधपुर दरबार गढ़ रा तीन कांकरा किया उण टाइम में। राधा स्वामी स्टूडियो, टांडा, ताला जड़ोड़ा सहयोग में बेगाराम जी। तो लीले कपड़े रो घोड़ो बीजाराम जी हाणी कटिंग करन दी और सिलाई बम्बोर रा जोधपुर जिले में भूराराम जी दर्जी कपड़े रो घोड़ो बणायो। तो लीले घोड़े रा असवार तो रामदेव जी जिस समय बाज्या, लीले कपड़े रो घोड़ो बणायो, जिण माथे रामदेव जी विराजमान होया और रामदेव जी रो दरिया नाम रो घोड़ो जिण माथे हरजी जी महाराज रवाना होया। तो जोधपुर जिले हूँ पंडित जी ढाणी ओसियां जिला जोधपुर में आवे, जिते कई बातां करे चलता चलता और कई अर्थ विचार है। देखो। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। तो आप केवे के बाटी हरजी सुणो गुरु दाता, असंग जुगों री को मन बाता। ए जोग धर्म री रीत कुण आणी, तो सोही कहो पीरों अलख निशानी। रामदेव जी महाराज ने हरजी जी कहवे, आपरे साथे मैं 20 जन्म रियो, पर म्हारे कई कई बातां री भूल है, आपने मैं पूछणो चाहूं। तो उण टाइम में हरजी जी महाराज पूछे, हे प्रभु, आ सृष्टि कीकर रची? तो उण टाइम में रामदेव जी आप कहवे, पैदा करिया है परम गुरु थाने, सृष्टि आई होया हर कोने, शिव शक्त मिल मंडप रचायो, तो जिया जूण सब आप उपजायो। यूं राम जी रो नाम संतां मुख सोवे, तो नाम लिया निस्तारा होवे। तो रामदेव जी महाराज इतनी बात बताई, उण टाइम हरजी जी महाराज कहवे, ए प्रभु, इणी अन्न री उत्पत्ति कीकर होई? तो देखो कांई पूछे। सतगुरु दयाल की जय हो। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। तो आप कहवे, परजा उठ करे थारी आशा, कुण पुरसे थारी अन्न री आशा, अन्न बिना पीर जी जीव सब काचा, तो सोई वचन कहो मोय साचा। हे प्रभु, अन्न री उत्पत्ति कीकर होई? तो रामदेव जी कहवे, जिन गवतरी धवरो जायो, दे खांदो हरजी अन्न उपजायो। गवतरी नाम गाय, धवरो नाम बछड़ो। जिन गवतरी धवरो जायो, दे खांदो हरजी अन्न उपजायो। बरसे इंद्र करे घमठाणा, भींजे धरणी अन्न निपजे सारा। महापुरुष के भाई, सावण रो महीनो वे, आषाढ़ रो महीनो वे, जेठ रो महीनो वे, अलग अलग रुत है, छह रुत है, 12 महीना है। तो इतनी बात रामदेव जी महाराज बताई। तो और हरजी जी कांई बातां पूछे और कांई बात बणे। बोलो गुसाई जी महाराज की जय हो। बाबा रामदेव जी महाराज की जय हो। तो आप केवे, पवन 85 चले पृथ्वी माही, पांच पवन चले सुख धारा। साची कहूं हरजी सही कर लेणा, उत्तर पवन से जल बरसाणा। चौमासे रे महीने में उतरादो बायरो बाजे बिण टेम बरसात होवे, दिखणादो बायरो बाजे जिण टेम बीमारी होवे, और पश्चिम आथूणो बायरो बाजे बिण टेम धान और धीणो होवे, फल फूल होवे। तो रामदेव जी ने और हरजी जी कांई बातां पूछे देखो। और रामदेव जी इतनी बात बताई, उण टेम हरजी जी कहे, प्रभु, आ दुनिया में पाठ री पूजा कुण लायो, कीकर लाया? तो आप कांई समझावे? कुण लायो पाट कलश री पूजा, कुण लायो पाट? निकलेंगे देव देवा आप हो दूजा। केवो मने पाट कलश री बेला। व्याख्या दे दियो रे जद बेरा। ए निकलायो पाट कलश री पूजा, निकलंक देव और नी दूजा। आदि रैण कलश री सेवा को आदि। जल होवे जीवन री बेड़ा को ए जी। हाँ। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। तो आप कहवे, काई कहवे? कुण लायो पाट कलश री पूजा? अरे निकलंग देव आप हो के दूजा, केवो मने पाट कलश री बेला, अब क्या क्या देव होवे जद बेला। जो ये महाराज आपरे नाम रा कोई जमा जागण जगावे, सत्संग करे, कथा कीर्तन करे, तो आप आया करो या नहीं आवो? तो रामदेव जी के देखो भाई, मैं आधी री टाइम में आया करूं और उन टाइम में कोढ़ियां री काया कंचन करूं, बांझड़ा ने पुत्र देऊं, आंखियां आंधा ने देऊं, पांगला ने पाव देऊं, बांझड़ा ने पुत्र देऊं। तो रामदेव जी महाराज ने और पूछे, प्रभु आप कद परणीजो, कद थे बंदड़ा बाणो, कद थारी जान छड़ी? तो काई हरजी जी पूछे और काई बात बने। राधा स्वामी स्टूडियो टांडा, सहयोग में बेगाराम जी। ए परणा परणी सकल में होता, परणा परणी घर री मेल पराई लाता। ए जी, ए आपी पीर जी सकल रही साईं, आपी पीर जी, आपी अंदाता परणियो वो नहीं। ए जी, ए रिके मातरंगे घरे दीना बाता, रिकी मातरंगे जद बंदगी है मेघड़ी रे आशा को, ए जी। ए कोल बचन करे अमलायाई, कोल बचन करे रिकरी धीव परे नी। बात है। ये राम जी रो नाम है, संतां मुख सूं राम जी रो नाम है। नाम लिया निसी तारा होवे। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। तो आप केवे, काई केवे? परणा परणी सकल में होता, घर री मेल पराई लाता। आप रामदेव जी सकल रा साईं, आप पीर जी परणीजो के नहीं? तो रामदेव जी केवे, जुग चौथे मोरा फलसी वाचा, जद आऊं निकलंक बण पाचा। कौल वचन कर आऊं आई, रिख री धी परणीजूं निकलंक बण साईं। उत्तर प्रदेश में बनारस जिलो, इको कम करो यार। और निकलंक घोड़ो, नाम म्हारो निकलंक, सफेद घोड़ो। विष्णु दत्त ब्राह्मण घरे म्हारो जन्म होवेला और सतयुग आवेला और कलयुग समाप्त वेला। 4,32,000 वर्ष को कलयुग है, समाप्त होता ही रामदेव जी महाराज रो जन्म वापस वेला। तो रामदेव जी रो ब्याव किने साथे वे? इण राजस्थान पश्चिम धरा रे में मेघड़ी, मातंग जी मेघ ऋषि वे, जिन्हों री लड़की मेघड़ी रे साथे शादी वे। तो हरजी जी पूछे, प्रभु, कद थे पाट बिराजो, कद बंदड़ा बणो, कद घी पियो, कद थारी शादी वे? तो काई पूछे और काई बात। अरे, तेल बंद करो। क्या बात है, वाह भाई, बात है जी, रात है। अब देखो, ब्याव की सजा है तो मान मनवारी मान।